श्री राम प्रसाद उत्तर माध्यमिक विद्यालय जयंतीदासपुर मानपुर गाजीपुर। तो 26 जनवरी के पर्व पे हम लोग देशभक्ति गीत गाने जा रहे हैं और सबको देशभक्ति गीत मनाना है, सबको खुशियां मनाना है। भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, माता की, भारत माता की, भारत माता की। जिंदाबाद जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद। भगत सिंह अमर रहे, अमर रहे, अमर रहे। भगत सिंह अमर रहे, अमर रहे, अमर रहे। महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे। महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे। चंद्रशेखर आजाद अमर रहे, अमर रहे, अमर रहे। चंद्रशेखर आजाद अमर रहे, अमर रहे, अमर रहे। सारा किसान बाटे कि लहरी तिरंगा झंडा देशवा के शान बाटे, जानत जहान बाटे ना लहरी लहरी तिरंगा झंडा देशवा के शान बाटे, जानत जहान बाटे ना कुर्बान बाटे, तय करे शान के पना जान कुर्बान बाटे, जानत जहान बाटे ना जनगण मन अधिनायक हमन के राष्ट्रीय गान बाटे, कि जनगण मन अधिनायक हमन के राष्ट्रीय गान बाटे।